एद बड़हम्बी पद्दन्ता सरना हिको। ई सरना नू बहुत आलर गे बहुत उल्लन्ती विश्वास रई और बहुत सारे दुख और तकलीफ आलर बरनर इसन चाला नू पूरा विश्वास लेके बरनर, आर गे हुरमी चीज दव मनी। इन्ना नमा गे अख़ना की जरूरत रई और नमा गे इस प्रकार से माहौल कमना की जरूरत रई, जे कि होरमा आलर गे सरना नू बरआ गे हूँ दव लगना चाहिए, दव एथरना भी चाहिए। नम्है जो बहिन गर गुट्ठी बरनर आर केतना सुंदर से अपना साड़ी गुट्ठिन दव लेखा अत्तर के बरनर। बहुत बढ़िया लग्गी। से ले अक्कुन धीरे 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 नम्है पुरुष शक्ति नू कुछ न कुछ परसेंट आलर इदा बरआ लक्करनर, विश्वास नना लक्करनर और विश्वास ननर की और अख़ना की कोशिश नना लक्करनर की इन्ना नम्है सरना धरम हिको और ई सरना धरम नू बहुत ही ज्यादा शक्ति रई और आ शक्ति केवल धार्मिक या केवल सुख दुख की शक्ति मल्ला। ई सरना की माध्यम से एन बआ चाहोन कि जो चाला रई आद धर्मेस गही शक्ति अड्डा हिको। धर्मेस गही शक्ति अड्डा बअना गही मतलब ईद रई कि संसार नू गोट्टे उसन, हुरमी उसन अम्मे दिम अम्मे रई, लेकिन अम्मे गही एकसन स्रोत कमचकानर असन अम्मे ख़क्खरी। से लेखा धर्मेस हुरमी उसन रअस। पहें सरना अड्डा नू केरका के बाद विशेष रूप नू धर्मेस ख़क्खरदस और धर्मेस जल्दी आस तंग्है एख़ और ख़ेड्ड मूली नू होदस। तो इन्ना अख़ना रई कि नम्है जो धर्मेस, आ धर्मेस गही दिम शक्ति रूप चाला आयो हिको। आ चाला आयो इन्ना चाल चिच्चा और नम्है कुँड़ुख़ समाजन ख़ोंड़आ गे आद रास्ता तिंगिया और तिंगी अक्कुन भी। और ई तिंगका कत्थन नाम नजरअंदाज नंदा चिदत और धर्मेस गही तिंगका रास्ता नाम एकदम चैलेंज गुट्ठी नंदा चिदत और बअदत कि इन्ना मुक्का ख़द्दर गे सरना गुट्ठिन मान काना चाही। नमा गे मान अरगना चाही। और इन्ना मान काना चाही, मान अरगना चलतेम गा नम्है सरना अड्डा गुट्ठी हूँ बहुत सारे अत्रा इत्रा कैप्चर मना लक्की रई, बहुत सारे अतिक्रमण मना लक्की रई, तो इन्ना जरूर अख़ना की जरूरत रई। तो धर्मेस एन्दरा हिकदस, धर्मेस ओन्टा सुपर पावर, सुप्रीम शक्ति हिकदस। आसिम हुरमी चीजन कमचका रअस। हुरमी चीजन की मतलब एन बआ चाहोन इसन सिरा सीता नाले, शक्ति खुटा, धरती आयो, सूरज, जीव जंतु, पेड़ पौधा, देवी देवता, पूर्वजेरिन हूँ, ताका, अम्मे, चिच्ची और नाद मुदा भी धर्मेस गही दिम शक्तिन ती चलरई। तो इन्ना अख़ना की जरूरत रई कि पूरा संसारन कमचका रअस आ धर्मेस ती नाम पूजा नना गे बरआ लक्करदत और बरचकत। तो आस गे नाम पूजा पाठ नन्दत तो हुरमी शक्ति रूप कम और बिल्कुल खतम मनी काली। आस गे शक्ति के सामने नेख़य हूँ शक्ति मान चलरई। तो दगे ई संदेशन अख़आ और चाला आयो गही और धर्मेस गही शक्ति गही एख़ मूली नू होरमत बरआ और बाकी चीजन एलेचना गही नमा गे जरूरत मल्ला। ये वीडियो एकासे लग्गा लगी जरूर कमेंट्स ननके और तेंगके और समाजन दव लेखा ख़ोंड़आ गे जितना हो सके नीम भी काम ननके। तो एन इमदम बअर की अपन कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।